बनी मम्मी दोबारा पहिला बार कोसी भराई बानी भखले अमाजी भारा। अरे सुनी देवर जी उखियाली यादी भइल बड़े रौरे भतीजे हमारा लकीन ले कुसुम रंग के साड़ी परब में शामिल जब की बड़की मौसी बाड़ी। हमारा लकीन ले कुसुम रंग के साड़ी परब में शामिल जब की बड़की मौसी बाड़ी। आ छोटा को के ले हम छागल आ नीम मिठौआ गागल रहे मार्केट में दूरी बना के अभी नइखे कोरोना भागल। अरे भैया के फेरा में जानी रहब कि नीलब कपड़ा निज शरीफा मीठा ले हब ज्यादा केरा के घवद काटा बाइले हब आधा। सेवा शरीफा मीठा ले हब ज्यादा केरा के घवद काटा बाइले हब आधा। अरे अरग भी है सही आंखें सारी ओकर बाद हमर बाबारी आ छठी मैया कृपा करी है उनके महिमा होए